हाय नमस्कार आपको संगी होम किचन को स्वागत। आज आम आउ एक रेसिपी बनैबा। मुझे संतुला रेसिपी बनैबी। संतुला को मुझे सब परिबा ताकू धोई भल भाव में काटी नहीं। मुझे अमृतभंडा, कंचा कदली, कखारु, आलू, जह्नी, बैगण नहीं भल भाव में काटी नहीं। मो मीडियम साइज रे ही काटी, बेसी पतला नुह बेसी मोटा नुह। बेसी मोटला करी काटिले कौन हम ना परिबा हमर जल्दी सिझिबनी। टमाटो, कंचा लंका, भृषंग पत्र, जीरा, पंचफुटण, सोरिष और सुखिला लंका नहीं। फुटण में तेल मुझे जीरा गुंड नहीं। जीरा गुंड ताकू भाजिकी गुंड बन नहीं। मार्केट रे मिलू जो गुंड पकेबेनी, भाजिकी पकेले तार फ्लेवर बहुत भल आसीबो। एठी गोटे कड़ाई बसई नबा। कड़ाई रे 2 ରୁ 3 ग्लास पानी दे दबा। पानी रे आधा चम्मच हळदी पकई नबा। स्वाद अनुसार लूण पकई नबा। एबे किछि समय पई घोड़े नबा। किछि समय में घोड़े नहीं थली। एबे देखिबा पानी टिके ताती आसीची। आमे रखिथिबा परिबा को पकेइबा। प्रथमे आमे बैगण पकेइबा। एई परिबा मैं भाव सब परिबा को पकई नहीं। ताकू साइज बन दे। टमाटर आम एबे पकेइबानी। किछि फुटी गला पर आम टमाटर को पकेइबा। एबे मु संतुला को फुटिबा पई छाड़ी देइथिली 15 मिनिट मीडियम फ्लेम रे। एबे हमर संतुला सिझी जाइछि। एबे टमाटर पकेइकी आ किछि समय बसई नबा 1 मिनिट पई। एबे देखिबा एबे हमर टमाटो मिक्स हो जाइछि। एबे याकू गोटे साइड को रखी नबा। एबे कड़ाई रे तातीबा पई छाड़ी दबा। कड़ाई ताती आसिले आमे सेथे रखिथिबा तेल को पकई नबा। तेल ताती आसिले टिके सुखिला लंका पकेइबा और रखिथिबा सब फुटण को पकई नबा। फुटण टिके भल से फुटी आसिले सेथरे भृषंग पत्र पकेइबा और रखिथिबा कंचा लंका को पकई नबा। टिके एपट सेपट करि नबा। संतुला बनवा बहुत ही सहजरे बनी जाए और खाइबा पई बहुत भल होई थाए। देह को भल हेल्दी होई थाए। छोट रु बड़ समस्ते खाई परिबे। एबे संतुला को सेई थारे फुटण पई ढाल नबा। एबे हमर संतुला बनी जाइछि। ताकू टिके एपट सेपट करी घांटी नबा। एबे आमे रखिथिबा जीरा गुंड को ऊपर पके ताकू टिके भल भाव में मिक्स कर दबा। एबे हमर मिक्स संतुला बनी जाइछि। किछि समय पई ताकू फुटिबा को छाड़थले। एबे गैस बंद कर दबा। एबे गोटे गिना को आमे बाढ़ी नबा। आपण माने एमिति थरे निहाती बनै कि देखंतु। खाइबा पई बहुत भल लागे। वीडियो भल लागिले लाइक करिवे, शेयर करिवे, चैनल को सब्सक्राइब करिवे। नुआ नुआ वीडियो देखिबा पई पुणी आसीबे आ एक नुआ वीडियो नै। रहुची धन्यवाद।